यार 9 बज गए लेकिन अब अभी तक काम वाली बाई आइल ना। हाँ यार, अच्छा सुन ना, हम का कहत रहनी। हाँ एक काम वाली बाई जैसे ही आवेली पहले हम अपन रूम साफ कराए। अच्छा, बहुत चलाक बड़ा तू, शाना बना तरह। अब अही काल है तू अपन रूम साफ करोले रहला। आज हमार नंबर बा, आज हम रूम साफ कराई। भाई तक गंदा भी तो होवेला ना। गंदा हो गल तो उसे का, आज हमार नंबर बा तो नंबर बा। पर तुहार रूम तो साफ बा। कहाँ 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 साफ बा? अरे कालो साफ ना भइल, आजो ना भइल, आज तो हम करवाई। हमारा के ना पता, रूम तो हमारा ही साफ हुई, रूम तो हमार ही साफ हुई। वो तो हमरा के समझ में आवता कि तू अपना रूम काहे साफ करावता। अच्छा, सब समझ में का आवता। समझ में आवता? देखिला हमो कि तू काम वाली के कहाँ कहाँ देखिला और का करेला। अच्छा का तू ना फालतू के बात बंद करा। फालतू का बात करता? मतलब कुछ भी का हम सब देखिला कि तू कैसे घूरेला, कैसे ओकरा के छोड़े जाला। अच्छा। कैसे ऐसे कला ऊ कला, हमरा सब समझ में आवला बेटा। अबे चल, बेकार की कहानी बंद कर। कुछ भी मतलब कल भी कुछ देखले रहनी, कल्लो देखले रहनी हम ओकरा ब्लाउज में ऐसे झाकत रहला तू। कैसे अच्छा, झाकत रहला? जैसे हाँ, तू ना देखेला। हाँ अरे हम तोरा के ही देखिनी, हम देखबे ना करेनी, हम बस तोरा के ही देखिला। तू का करेला हम सब जानीला। तर हमरा में इंटरेस्ट बा का? हमार तोहरा में ना, बल्कि तोहार ओकरा में इंटरेस्ट बा, हमरा सब पता बा। कुछ भी बोलेला। आ गई। चल हमार रूम के नाना हमारा रूम के हमार नाना हमारा आज हमार बारी बाकर सफाई भइल रहे। अब अही काल है तू रूम साफ करोले तो रहला। ओकरा से का भइल आज हमरा के वापस करावे के बा। ई रोज रोज के नाटक बंद करी, एक बार डिसाइड करी कि केकर करी। अरे भाई कल ही सफाई करोले रहल ना, आज हमार रूम साफ हो चाहे कुछ हो जाओ, हम क्यों के बात रूम तो हमारी साफ हुई। अरे नाना हम कहनी ना हमार रूम साफ करे के बा। का तमाशा बात होनी लोगन के। हमार रूम साफ हो टॉस कर लिया जाओ, जे जीती रूम ओकरा साफ हुई। हाँ तो फिर टॉस कर ली ही ठीक रही। एक मिनट जल्दी करी, टाइम नहीं है हमरा पास। तुम्हार हेड हमार टेल। रेडी रेडी। यस ई चीटिंग करता हमरा साथे, और आपके पता बा ई आपके लाइक करेला। अच्छा हमरा लाइक करेलन? हाँ, ई कौन सा बड़ा बात बा, हमरा तो दुनिया लाइक करेला। बकवास करता। हाँ हाँ चल चल रूम साफ करत बानी। हम जरा रूम साफ करवा के आवता नहीं। बेटा आज हम तोहर अच्छा से सफाई करवाता नहीं। का रे कितना गंदा रूम करके रख ले बाड़ा, कबड्डी खेला का? अरे वो दिमाग में इतना टेंशन रहेला ना कि ध्यान ना रहल। ऐसे रखबा तो हम नहीं की काम करे वाला। अरे बाबा इतना नाराज काहे हो खेलू, ध्यान रखब हम आगे से। अच्छा तोहार दोस्त का बोलत रहे, वो सच बा का? अच्छा वो बात। हाँ अच्छा वैसे एगो बात बोली अगर आपके बुरा न लगे तो। हाँ बोला। बात तो ऊ ठीक है कहत रहल। हम जब से तोरा के देखले बानी तू हमरा के बहुत अच्छी लागे लगलू। ऐसन का? हाँ। हे का कर रहल बड़ा? अरे वो ओजा देखा वो अच्छे से साफ करिया और ओजा देख ला। ठीक बा ठीक बा। इतना करीब से तू जाला साफ करवाता रहा?
अबे बतावत रहनी कि वजह ज्यादा झालाबा था, अच्छे से साफ सुना करिया। सुना हमरा सब कुछ पता बा अबे चल। समझला। अच्छा वो पोछा थोड़ा ध्यान से हाँ, लगाइए। हाँ, हाँ। तू हाँ, जोन चल करता रहा ना अबे चुप। हमरा सब मालूम चल, बा। चला हमार भी रूम साफ करे के बाद जल्दी आवा। हाँ आवत आनी ना। शांता बाई, हाँ आज सुननी हम कि तोहरा पैसा की जरूरत बा। हाँ बा ना। कितना? 500 ना? हाँ, 1000 रुपया भी चली। अच्छा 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 अच्छा। सुना ना, तोरा जब भी हाँ। पैसा की जरूरत पड़े ना तो हमरा के बोल दिहल करा। हाँ हाँ हम आपके बोल रहे। थर की कहीं का। अच्छा अब हमार काम हो गइल बा, अब हम जात बानी। हाँ अच्छा सुनी ना, हाँ कहीं का भइल? हमार सर में बहुत ज्यादा दर्द होत बा, तो प्लीज हमार सर दबा देबू का? ठीक बा दबा देत बानी। बहुत ज्यादा हो रहल बा? बहुत ज्यादा। हाँ अच्छा लगा था हमरा के। ऐसे कैसे दर्द भइल? पता ना, लेकिन अब बे बस बढ़िया लगा था। हाँ। अच्छा वो दिन के बाद जो अधूरा रह गल रहे। अच्छा वो वाला बात। हाँ, तो बोला। आज पूरा कर लिया जाओ। अबे का भइल? तू ऐसन मुंह बना के काहे बैठल बड़ा? हाँ भाई के हमार वीडियो रिकॉर्ड कर ले बा, हमरा से 2 लाख रुपया भी मांगले। हम दे देले, बोले था और पैसा दा ना है तो वीडियो वायरल कर दे। समझ में नहीं आवत अच्छा कि हम का करी। और बना चलाक पिला गले ना। भाई का करी, अगर वो वीडियो लीक कर दी था। कितना मांग रहल बा? 10 लाख। कसम 10 लाख? तहार बाप कमैले बना 20-25 लाख रुपया। हम ये सब बात घर पे ना बता सके नहीं। अबे ना बता सकेला तक कोनो बहाना करके पैसा मंगावा। 10 की जगह 15 देता, लेकिन वीडियो लीक ना होके के चाहिए। हमरा के कुछ ना समझ में आवत बा। अरे टेंशन मत ला, देखा पैसा तो फिर कमा लेबा, लेकिन इज्जत चल जाई तो फिर का हुई? पैसा मांग के देता, सब ठीक हो जाई। कि देखत बाड़ा पूरा 2 लाख रुपया बा। अच्छा प्लान तो बहुत अच्छा बनेला है हमार जान। Thank क्या you बात so बा? much. ना बढ़िया प्लान रहे नहीं? सच में। ऐसे 2-4 लोगन के हम लिस्ट बना ले बानी। हाँ। बस तू उनकरा के हुस्न के जाल में फंसावा, फिर देखा पैसा की बारिश धीरे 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 होत रही, टपकत रही। पैसा के बारिश।